तो भैया जब मोहर नैहर के मतलब लग जाला ना तो मतलब बेस आदमी के होलिया मतलब बिगड़ जाला। तो भैया बता दी कि खेसारी भैया के 4 घंटा हो बता मतलब अभी मतलब 4 घंटा पहले गाना एगो आइल बा कि नैहर के मोहर कुछ ऐसे लेके गाना आइल बा, जो कि मतलब हम जाके चैनल से देख ले बानी हम टीजर, मगर टीजर हम आप लोग के दिखाले बानी ना, मगर हम सोचने कि गाना जरूर देखाएं, जाके गाना सुनी हम इस चैनल पर चल बा। काहे कि नैहर का मोहर मतलब ये गाना में कुछ अलग इंटरेस्ट बा। अब वीडियो की अगर बात करी तो मतलब खेसारी भैया का ऐसा वीडियो ना होला कि मतलब हाईलाइट ना होला, मतलब पूरा दम हीरोइन के साथ मतलब बैकग्राउंड में बढ़िया ना लगेला, बहुत बढ़िया बा वीडियो भी। और गाना की अगर बात करी तो बहुत ही बढ़िया बा, 4 घंटा पहले चगल बा, जो कि भोजपुरिया के किंग अभी मतलब बहुत बढ़िया रिस्पांस मिल रहा है खेसारी भैया के। तो आप जाके इस चैनल से आप देख सकते हैं खेसारी भैया के न्यू सॉन्ग आया है। और अगला बार अगर टीजर आएगा तो आपको जरूरी नोटिफिकेशन दूंगा कि अगला बार कौन गाना आ रहा है। तो हमारे चैनल पर नया है तो सब्सक्राइब कर दीजिएगा। जो भी मतलब भोजपुरिया को हो या माघी या फिल्म हो, अपडेट आपको देता रहूँगा। तो मिलते हैं अगला वीडियो में।